हेरे बुसत वाले माहौल में पूरी हैदराबाद डिवीजन का जेकी भी इब्तदाई दौर से पहुंचा है उन्होंने मुबारकबाद पेश करा तो दोस्तों तव्हां सभिनि खे इहा ख़बर हूंदी त हीअ असांजो एहतजाज हीअ असांजो अलायंस इहो इन करे जुड़ियो हुयो त पाकिस्तान गवर्नमेंट डीआरए पूरे ॿिनि सूबनि खे ॾिनो वफ़ाक़ खे ॾिनो पर सिर्फ़ गवर्नमेंट मगरबी में वारो सलूक करे सिंध जे मुलाज़िमनि सां सिंध गवर्नमेंट जो नाअहली जो सबूत कहिड़ो हूंदो जो 4 डिवीजन में एहतजाजी मुज़ाहिरा अॼु 5 डिवीजन में हेॾो मुज़ाहिरो थी रहियो आहे हज़ारनि जे तादाद में असांजा मुलाज़िम असांजूं भेनरियूं पंहिंजे हक़ जे हासिलात लाइ हिते पहुता आहिनि शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे त सिंध गवर्नमेंट जे कन ते हिकिड़ी जूअ थी चले त इहे सिंध जा मुलाज़िम सरापा एहतजाज आहिनि त हिनजो मसइलो छा आहे छा हिनजो इशू आहे उन सां मिलणु खपे उनजे मसइलनि खे हल करणु खपे पूरे 7 साल जी जेका हुनजी सर्विस आहे ऐं जेका हुनजी 7 साल जी एज आहे उन में सॼी कमाई जेका हूंदी आहे उहा पेंशन हूंदी आहे रिटायरमेंट हूंदी आहे जेको रिटायरमेंट उहा शइ आहे जेका रिटायर मुलाज़िम जी पेंशन जेका चादर आहे जंहिं चादर में गवर्नमेंट मुलाज़िम रही करे पंहिंजे बचनि जो पंहिंजे रोज़ी रोटी जो हुनजो सफ़र गुज़रण खे कंदो आहे पंहिंजे नियाणियुनि जूं शादियूं कराईंदो आहे पंहिंजे बचनि खे रोज़गार वठी ॾींदो आहे सिंध गवर्नमेंट हुनजे बचनि जो रोज़गार खसियो आहे पीपुल्स पार्टी जी गवर्नमेंट जो अॻे नारो हूंदो रोटी कपड़ा और मकान ऐं हाणे पीपुल्स पार्टी जो नारो आहे त सिंध जे मुलाज़िमनि खे ख़तमु कयो सिंध जे मुलाज़िमनि जो मुआशी क़तल कयो वञे असीं चऊं था त तव्हांखे हिन मक़सद में कॾहिं बि कामयाब थियण न ॾींदासीं कॾहिं बि कामयाब थियण न ॾींदासीं दोस्तो ही सिंध एम्प्लॉइज अलायंस तव्हांजे हक़नि जो ज़ामिन आहे जेसी ताईं के तव्हांजा हक़ न वठी वापसि ईंदी एसी ताईं ही अलायंस जा लीडर अलायंस जा अॻुवान तव्हांजे अॻे हूंदा तव्हां हुनजे पोयां हूंदव कॾहिं बि तव्हांजे हक़नि तां दस्तबरदार न थींदा हिते वचन कयो त पंहिंजे हक़नि जे लाइ सिंध एम्प्लॉइज अलायंस जे तरफ़ां जेको बि अॻियो अमल थींदो उन ते भरपूर नमूने सां साथ ॾींदो भरपूर नमूने साथ ॾींदो दोस्तनि खे वरी मुबारक थो ॾियां डिवीजन जे जेके बि दोस्त ऑर्गेनाइज़र आहिनि उन सभिनि खे मुबारक थो ॾियां डिवीजन जे सभिनी एम्प्लॉइज अलायंस जे दोस्तनि खे मुबारकबाद ॾियां थो त तव्हां अॼु खटी विया हो सरकार हारे वई आहे सरकार हारे वई आहे सरकार हारे वई आहे